बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुझा दोस्तों कहीं शायर लिखियो है त खबर ना है तो के 15 सन्ना नंढे वडे के कुहाड़ी में गन्ना। अक्सर करे मानू ज़माने ते डो ॾींदा आहिनि, पर उन जो एक उत्तर सिंध नाले वारे सुगड़ जवाब दिनो है त शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे। उहे ॾींहं साॻिया उहे साॻियूं रातियूं, सिंधी बलोची बदिलियूं न बातियूं, साॻियूं पखियुनि जूं लामन ते लातियूं, उहो हुस्न हशमत उहे चश्म चातियूं, ॾिसूं था ज़मीन ते उहे माण्हू फिरंदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे। खुदा साॻियो साॻी खुदा जी खुदाई, वलियन जी रौनक हर जाए जाई, साॻियो कलंदर साॻियो भिटाई, न उॾरी वयूं हिन आयतूं इलाही, कहिड़ी खोट ॾिनी आ हिन सन ईंदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे। असी तू त पैदा आयूं 14 सन जा, गुंगा बोड़ा ॾिसंदा अचूं सरला कन जा, असली इहे कहा काके कमन जा। असी तू त आयूं पैदा 14 सन जा, गुंगा बोड़ा ॾिसंदा अचूं सरला कन जा, असली इहे कहा काके कमन जा, सदी ते भला छो मढ़ियूं डोह तन जा, ॾिसूं था ज़मीन ते इहे माण्हू फिरंदे, शर्म थो अचे यार सदी डोह ॾींदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे। अरदाद न फलकी सितारन आ माग मटायो, न फलकी सितारन आ माग मटायो, न भुलजी बगीहड़ को बाजार आयो, न खुशबू के गुलड़न आ हरगिज़ हटायो, न मोहब्बत ते बुलबुल को इल्जाम लायो, अलाए छो ॿुधूं सन बदनाम थींदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे। आखिर में हिकिड़ो निचोड़ लफ़्ज़नि जो आहे, थोड़ो गौर सां ॿुधो। इएं चओ त पंहिंजा किरदार बदिलिया, साईं इएं चओ त पंहिंजा किरदार बदिलिया, अयाशीअ मां अक़ीदा ऐं इक़रार बदिलिया, वॾड़नि जी सोबत मंझां ॿार बदिलिया, पोइ बहार बदिलिया ऐं गुलज़ार बदिलिया, विञायोसूं ईमान इएं खाईंदे पीअंदे, शर्म थो अचे यार सदी डो ॾींदे, शर्म थो अचे यार सदी